त ये देख सकत हो संगवारी, इही हरे हमर डोकरी दाई। हाँ भैया, ए, बढ़िया। चल, चलो। त कैसे टोरथस कोनी दाई, तेला बता दे मन ला, संगवारी मन ला। ये दे, ये दे। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर दाई ह कोनी टोरत हे। जय जोहार संगवारी हो, आज के न्यू ब्लॉग म आप मन के स्वागत हे। त आप मन देख सकत हो आज हमन कहाँ जात हन। त आज मम्मी से पूछथन आज हमन कहाँ जात हन। कोनी टोरे जात हन आज। कहाँ जात हन अम्मा, ले बता। कोनी टोरे ला। ये देख सकत हो संगवारी हो, अम्मा ह भात साग धर के पोनी टोरे बर जात हे 5:30 को। और पापा देख सकत हो संगवारी हो, सोए हावय, उठे नहीं अभी। ये दे, अउ ओखर पीछे में बिलई मन सोए हे दे। अब ये दे साथ में चाची भी जावत देख सकत हो। त जावत हे दे, अब मैं थोड़ा देर में जाहूँ संगवारी हो। ये दे, अब संगवारी हो, आज के न्यू ब्लॉग में आप मन बने रहू। आज मैं बताहूँ पोनी कैसे टोरथे अउ कैसे दिखथे अउ उहाँ के माहौल कैसे रही, ओला बताहूँ पूरा अउ देखाहूँ। बने रहू ब्लॉग में। त संगवारी, अब मैं जात हूँ पोनी टोरे बर, अउ अम्मा ह 5:30 बजे के पोनी टोरे बर चल दे हे। तब मैं ह एदे साइकिल में जात हूँ संगवारी हो, यही मोर साइकिल। अउ अभी सुबह के 8:30 बज गे हे, त सबो झन ला गुड मॉर्निंग। अउ ब्लॉग में बने रहा संगवारी हो, साइकिल में जात हन अउ पोनी के बारे में बहुत कुछ देखाबो, त चलो। त संगवारी हो, मैं अभी रास्ता में साइकिल में जावत हव अउ कुछ दूर में पोनी के खेत हावय। त ये ब्लॉग में बने रहा संगवारी, पोनी के खेत देखाबो अउ सब बनिहार अउ अम्मा ह का करत हे, पोनी टोरत हे, कैसे टोरथे पोनी, ओला देखाबो। ये दे खेत देख सकत हव, अभी मैं जावत हव सड़क म हव। बहुत ही सुंदर नजारा है संगवारी हो, सुबह सुबह के देख सकत हव ये। त संगवारी हो, फाइनली मैं पोनी के खेत पहुंच चुके हव। ये हरे पोनी के खेत। अभी एती पोनी सब टूट गे संगवारी हो, ओती बर अम्मा हावत, एती पोनी मन हावत। त चलो पोनी कैसे टोरथे ओला देखाबो, पूरा बनिहार मन देखाबो कैसे हे का। त ब्लॉग में बने रहो संगवारी। ये पोनी खेत हरे, देख सकत हव। अभी मैं जावत हव पोनी टोरे बर। अउ लइका मन घलो जात हे, देख सकत हव। देख सकत हव संगवारी हो, कतना सुग्घर दिखत हे पोनी के खेत ह एदे, मस्त चांदी कस चमकत संगवारी हो। संगवारी हो, मैं अभी पोनी खेत के चारों मुड़ा हव, आप मन देख सकत हव कि चारों मुड़ा पोनी ही पोनी। अउ मैं ह एदे बीच म हवं संगवारी, पोनी खेत के पूरा चारों मुड़ा मस्त हरा भरा सफेद पूरा पोनी भरे हावय। अउ इहाँ माने पोनी के नजारा बहुत ही सुंदर दिखत हे, आप मन देख सकत हव। अब एदे अम्मा के पास पहुँचने वाला हव संगवारी हो। एदे चाची भी पोनी टोरत संगवारी हो, देख सकत हव। तो संगवारी देख सकत हव, अम्मा ह एदे पोनी टोरत हे। त अम्मा, तोला कैसे लगत हे पोनी टोरत हे त? ठीक लगत हे। बढ़िया लगत हे। तो देख सकत हव संगवारी, मस्त दिखत हे हरा भरा। तो महू पोनी टोरे ला आए हव। अउ सबो के एक एक बोरी एदे पूरा टोर डरे हे, देख सकत हव। कतका सुघर दिखत हे एती के नजारा ह मस्त। ये हरे पोनी संगवारी, मस्त गुच्छा गुच्छा हे, देख सकत हव। यही हरे संगवारी पोनी। ये अम्मा बताही एखर फायदा। ले त अम्मा बता एखर फायदा पोनी के। दिया उआ जलाए काम देथे सब्जी। त अम्मा कहा संगवारी पोनी ह दिया जलाए काम आथे, बढ़िया दिखथे अउ भगवान के में होथे, अइसे कि बतावत हे। संगवारी हो, अभी हमन अम्मा दोनों पोनी टोरत हन। अभी हमर ये दूसरा बोरी भरने वाला हे, अब्बड़ अकन टोर डरे। अभी देख सकत हव, अम्मा ह पोनी टोरत हे, अब पूरा बनिहारो मन टोरत हे, पोनी टोरइया सब झन। बहुत मजा आत संगवारी हो पोनी टोरे में। मस्त गुत्तुर गुत्तुर लगत हे। तोला कइसे लगत हे अम्मा, बता तू। बढ़िया लगत हे। मोर बेटा के चैनल ला लाइक कर दे, सब्सक्राइब कर दू कहा। सब्सक्राइब कर दे। तो संगवारी हो, मोर अम्मा कहाथे मोर बेटा के वीडियो लाइक सब्सक्राइब कर दू, तो आप मन के इच्छा कर दू संगवारी हो कहात त। तो चल संगवारी, अउ बनिहार से मिलथन, उमन का कहिथे, का बताथे, गोठ बात करथन। चलथन संगवारी उही डहार। तो संगवारी, मैं अभी जात हूँ डोकरी दाई मेर बात करे बर। तो आप मन देख सकत हो, पूरा बनिहार मन पूरा पूरी टोरत हे। ये धावा डोकरी दाई मेर पोनी टोरत हे। तो ओकर से बातचीत करथन संगवारी हो, कैसे पोनी टोरथे तेला। तो ये देख सकत हो संगवारी, इही हरे हमर डोकरी दाई। हाँ भैया, ए, बढ़िया। चल, चलो। त कैसे टोरथस पोनी दाई, तेल बता दे मोला, संगवारी मन ला। ये दे, ये दे। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर दाई ह पोनी टोरत हे। हाँ। अब पूरा एक बोरी सकेल डरे, अब दूसरइया बोरी म सकेलने वाला हे। अरे पोनी टोरे रहा भैया, दिहाड़ी पके रहा, दो पनी रोजी बनी करे रहा वो दीदी हो। संगवारी हो, अइसने देख सकत हो, पोनी टोरथे, मस्त। देखा बहिनी, रामझाझर पोनी टोरत हन वो, दीदी बहिनी हो, दू पैसा दिहाड़ी परे तभो अपन पेट रोजी लोग लइका पालत हन वो दीदी हो। ये टोरत ह त बनी के। दाई, तोल भूख लगत कि नहीं? भूख लगत बेटा। बोरी भरे बिना जान नहीं। हमर दिहाड़ी नहीं बने त कामा जाबो? हाँ? अब के बजे के टोरत हे दाई पोनी? 5 बजे के आए हन बेटा, 6 बजे के आए हन। त एती वाला देख ना दाई, पूरा संगवारी मन पूरा देखत हे। तो काय भैया हो, बतावा गा, का करबो, नानी के लइका मन ला छोड़ के आए हन भाई। पोनी टोरे ला। मार रात भर में दे टोरत हन। पेट कारण अब कैसे करबे भैया हो, आए हन गा। लइका सउवा मन नहीं जाना, ततका बेर के आए हन गा, मुँह ला नहीं देखे भैया हो। तो देख सकत हो संगवारी हो, हमर दाई ह पूरा झोली झोली पूरा पोनी टोरत हे। अउ अब्बड़ अकन पोनी टोर डरे हे। तो दाई, आज का साग बनाए हे, संगवारी मन ला भी बता दे। बर्रे भाजी। बर्रे भाजी बनाए का थे? बर्रे भाजी बनाए, कुसुम बर्रे आए भैया हो, सुंदर। कच्चा मिर्चा, लहसुन के फोरन में बघार के नाने हन, खाए हन, अभी खाए नहीं हन गो भैया हो। हाँ। देखो, सुनो, सुन लो भैया, सुन लो। तो संगवारी हो, हमन अब डोकरी दाई संग बात कर रहे हन। अब ये बिचारी ये दे टोरत हवय पोनी। अब हम अपन चाचा संग बात करबो, पोनी कैसे टोरथे। तो संगवारी हो, चाचा बतावत हे कैसे पोनी टोरथे। तो बता चाचा, कैसे पोनी टोरथे तेला। पोनी ला हमन ऐसे ये करके टोरथन, ऐसे चिमोट के, जिसे नान नान लइका मन के रेमट ला, नाक ला पोंछत हे, तैसे मतलब ऐसे सकेल के टोरथन। तो देख सकत हो संगवारी हो, चाचा कैसे एकदम मस्त बतावत हे पोनी कैसे टोरथे तेला। ओ, नाक ला पोंछथन, तैसे टोरथन। तो चाचा, तोल कैसे लगत हे पोनी टोरत हे त? पोनी टोरत हे, बढ़िया लगत हे। गुत्तुर गुत्तुर। हाँ, गुत्तुर गुत्तुर लगत बेटा। हाँ। गड़त हे। गड़त हे। तो चाचा, एमा दर्द पीरा लगथे कि नहीं लगे पोनी टोरबे त? तो दर्द लगथे बेटा, एमा। अब ऐसे निकालथन बेटा, तो दर्द लगबे करी बेटा। सरल काम हे ना एकदम। हाँ। हाँ, सरल काम हे कहा संगवारी हो चाचा हा। त आप मन भी पोनी टोरे ला आए करा संगवारी हो, एकदम सरल काम, सस्ता भी अउ दाम भी बढ़िया हे। त चाचा, आप मन ला पोनी टोर के कतना पैसा कमा डरथव? हमन 200 रुपया कमा डरथन बेटा। तो देख सकथव संगवारी हो, मस्त 12 बजत ले सुबह 5 बजे से आना, मस्त 200 रुपया कमा डरथे। ओखर बाद आराम ही आराम रहिथे। त अतना सरल काम हरे पोनी टोरई संगवारी हो। पूरा एक एक बोरी सकेल डरे हे, आप मन देख सकत हो यहाँ दे। अउ ये हरे हमर चाची, जोन अभी पोनी टोरत संगवारी हो। देखो, हमन ह पोनी टोरे बर आएन, हमर बेटा ह मोहन साहू के चैनल ला। एकर चैनल ला सब्सक्राइब करना है और लाइक भी देना। हमर मोहन बेटा ह वीडियो बनात हे अपन। और सब्सक्राइब और लाइक सब देना, बधाई भी देना है। अब जात हन हमन दीदी के पास, दीदी ह का बोलथे पोनी टोरे के बारे म। तो दीदी बता दे संगवारी मन ला कैसे पोनी टोरथे तेला। ये दे हाथ से टोरत हन। देख सकत हो संगवारी हो, दीदी ह हाथ से पोनी टोरत हव कहाथे। जल्दी अब जल्दी दीदी तोड़े लगथे। एक बोरी टोर डरे हे, अब दूसरइया बोरी टोरने वाला हे। बस जल्दी जल्दी तोड़े लगथे एकदम। और बड़े अम्मा भी जल्दी जल्दी टोरत हे, बने अब्बड़ अकन होही कहिके। चारों मुड़ा पूरा पोनी ही पोनी हे, सफेद सफेद अच्छा दिखत हे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, नान नान लइका मन ह घलो पोनी टोरे बर आ हे। तब बने लगत हे पोनी टोरत हे तक? हाँ। बने लगत कहा संगवारी हो, आप मन देख सकत हो, बेचारा ह मस्त पोनी टोरे ला हे। अउ खाना उना घलो नहीं खाए, 3-4 घंटा से पूरा पोनी टोरत हे। 6 बजे के आहे कहात हे, देख सकत ह। तो ठंडा लगत कि नहीं, बता दे। लगत, गरम लगत। ठंडा नहीं लगत कहा संगवारी हो, लइका ह बेचारा ह। अउ एक बोरी सकेल डरे हे अउ दूसरा बोरी अब टोरने वाला हे। मस्त। दर्द पीरा लगथे कि नहीं गा, पोनी टोरथत त? नहीं पीरावा? त पोनी ह टोरथत त गुत्तुर गुत्तुर लगथे। हाँ। देख सकत हो संगवारी हो, पोनी टोरत त प्रकाश ह गुत्तुर गुत्तुर लगथे कहाथे पोनी टोरई ह। त आप मन भी आके देखू संगवारी, बहुत मजा आथे पोनी टोरे म। देख सकते हो भाई लोगों, हम अपने नाना के खेत में पोनी तोड़ने के लिए आ गए। आप देख सकते हैं कैसे हम पोनी को तोड़ते हैं। और इस वीडियो को लाइक सब्सक्राइब जरूर करना। तो संगवारी हो, बड़े अम्मा भी ये पोनी टोरत हे। बहुत नीक लगत हे पोनी टोरई में। तो देख सकत हो। हाथ पिराथे संगवारी हो, का करबे दादा भाई हो। पोनी टोरे ला हे त। पोनी टोरे ला ना, सुती फुट फुट गे हे। अब देख सकत हो संगवारी, बड़े अम्मा पूरा झोली झोली टोर डरे हे पोनी। कोठी में भी टोरत हे पोनी। अब चारों मुड़ा पूरा पोनी ही पोनी हवय। तो संगवारी हो, अब हमन ह अब्बड़ अकन पोनी टोर डरे हन, अब थोड़ा देर म घर जाबो। तो दोस्तों, अब हम पोनी टोर लिए हैं, अब पोनी को तौल करने के लिए जा रहे हैं। देख सकते हैं, पोनी ले रहे हैं सब तौल करने के लिए। वो देखो मेरा अम्मा और ये चाचा सब तौल करने के लिए ले रहे हैं पोनी को। तो देख सकते हो, डोकरी दाई ह पूरा एक मोटरा बोरी के गिरा डरे रही संगवारी हो। अब बोहाय ल कहाथे मोला, तब मैं डोकरी दाई ला बोहाहूँ, ओखर बाद बिचारी ह बेचे बर जाही तौल कराए बर पोनी के। संगवारी हो, मैं अभी अपन डोकरी दाई ला बोझा बोहात हूँ पोनी के। ये देख, बोह डरी संगवारी पोनी। देख सकते हैं, हमर अम्मा पोनी को ले रहे हैं तौलने के लिए। ये दे, अब तौलने के लिए जा रहे हैं संगवारी। आगे और बने रहे ब्लॉग में, दिखाते हैं कैसे तौलते हैं पोनी को। देख सकते हैं संगवारी हो, पोनी के इस तरह तौल होथे बाट में और ऐसे। तो संगवारी हो, अब हमर पोनी के तौल होवत हे। आप मन देख सकत हो, अम्मा ह तौल करावत हे। जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़, जय भारत, जय शंभुपुरी मरका। तो संगवारी, अब पोनी के तौल हो गए हे, अब हमन घर जावत हन अम्मा दुनों। आप मन देख सकत हो, हमन घर जात हन। अउ दाई ह दे भात साग खावत हे, अउ 1 ह बज गे हे, छुट्टी भी हो गे संगवारी हो। अब हमन घर जात हन। त आज के ब्लॉग वीडियो ला यही में समाप्त करत हन। त मिलथन नेक्स्ट वीडियो में गाइस, अउ चैनल ला सब्सक्राइब करे ल झन भुलाहू। बाय बाय। हाँ, ले, बाय बाय धर। धर ना बेटा।